भले दोस्त जी सब खे तलाशा पाण भलो न थींदो। पाण भलो थी न पुट। आईने जे आॾो बि पाण सां ॻाल्हाए। जेके लफ़्ज़ तूं बर्दाश्त न करे उहे लफ़्ज़ ॿियनि जे आॾो बि न ॻाल्हाए। जिन ॻाल्हि खां तोखे चिड़ आहे तूं वरी उहा साम्हूं वारनि जे आॾो उहे ॻाल्हियूं बि न कर। जेको तूं बर्दाश्त करे उहो कर सितम इतना जो कल को तूं सह सके। हा तव्हां कंदा अवर ते आहियो, पोइ जॾहिं साम्हूं वारे जी बारी ईंदी आहे त तव्हां पंहिंजी ॻुई खे शिके ते रखंदा। पोइ इन में पुट बेनसुली थिए, असली न थिए। असली थियो जेका कयो था सो उहो वरी बर्दाश्त बि कयो। जीअं बर्दाश्त जो तव्हां में मादो कोन्हे त ॿेली रब जे वास्ते पंहिंजी ज़बान ते कंट्रोल कर। तूं सेर तुंहिंजे साम्हूं सवा सेर में हूंदई। यादि रखो कंहिंजी माइरुनि जा बचा आहियो। वफ़ा तॾहिं तलाश कर जॾहिं ख़ुदि तूं वफ़ादार हुजे। तूं पीउ माउ सां कहिड़ी वफ़ा कई आहे? हा तूं पंहिंजे पीउ माउ जे आॾो ई वफ़ा न निभाई आहे त तूं ॿियनि मां वफ़ा कीअं थो तलाश करे? जे माउ तूं बचपन में हुए तुंहिंजे मथां मच्छर ॿियणु बर्दाश्त न कंदी, मच्छर छा मख बि वेंदी, मख खे बि भॼाईंदी। हा तूं बचपन में हुए सुतो पियो हूंदे ख़ुदा जो कसम तोखे झूला ॾेई मथां विञणो बि हणंदी। उहा तुंहिंजी माउ, तूं उन सां वफ़ा न निभाई आहे। तूं ॿियनि में छा थो वफ़ा जी उमेदियूं करे पुट? हा रब ॾिसे थो इहो अबो अम्मा ज़िंदा अथई, ख़ुशि नसीब अलाह जी वॾी तुंहिंजे मथां महिरबानी आहे जो रब तोखे इहो काबो क़िबिलो ज़िंदा ॾिनो आहे। पुछ उन्हनि खां जिन खे माउ पीउ कोन्हे। माउ पीउ जे वए खां बाद में तव्हांजा वॾा नुक़सान थींदा आहिनि। इहे अज़ीज़ रिश्तेदार जेके हाणे अचवञ था कनि न तव्हांजे घर में, पोइ इहे माउ जे पीउ माउ जे वए खां बाद में इहे तव्हांखे साम्हूं बि बीठा हूंदो न नज़रअंदाज़ कंदा। साम्हूं तव्हांजी न पर पुठ तव्हांखे माना गिला जे ज़रिए ख़्वार बि कंदा। बहितर आहे त माउ पीउ जी हयाती में उन्हनि जी इज़त कयो, उन्हनि जी बाक़ाइदे जीअं न भरम जी चइबो आहे, माउ पीउ जो भरम बि औलाद ई रखाराईंदी आहे न। उन्हनि जी आॾो न बि कयो, प्यार सां पेश अचे। इहा ई माउ थी अबो अहिड़े ॾिस। हा बहरहाल इन ॻाल्हि ते अमल कजे, फ़ाइदे में वेंदे। जज़ाकल्लाह ख़ैर। मां अस्सलाम।